हेलो भाई ऊपर थियो ऊपर दे ए मां सीता होइलो मां ए कोइछु नाही त भितरु पुरुष सब खोली साइलाडी आई हां तमरा कोन किछि मो पाखरे काम थिला होइलो मां तो पाखरे गोटे बढ़िया काम अछि आई मो पाखरे जदी किछि काम अछि तो शीघ्र शीघ्र प्रकाश करी एठारो चली जाओ आई एठी मां आई तते गोटे कथा पचारि कहबु त कोन मते पचारे भाई तू आग सत्य कहले तापर कहबु आई तमे मते कोन पचारे बजे मते सत्य सत्य दिबार सत्य करिबा पाई पड़िबो आई आई गोटे बढ़िया कथा सत्य कहले भल लागिबो टिके मते तमे ठीक अछि आई मु सत्य सत्य दिबार सत्य करि कहूछि तमे मते जा पचारिबो मु ठीक ठीक उत्तर देबी आई मोर सुना तो के सत्य अछि कहि आई ना कहबी कहै कहबी त कुहा सुनो सुनो रे मनरिलो तोर कथा हुए मन गाई सुनो सुनो रे
कपट करीना नेलला कपट करीना बदल से चित्र देखी नहीं ल मथुरा से रावणर प्रतिरूप देखिनी मो केवल समुद्र गर्भरे तेरा छाई क्यों देखी ल मथुरा केवल समुद्र गर्भरे तेरा छाई क्यों देखी अंता पर कहला मां से पापिष्ट रावणर प्रतिरूप देखिनी मो ता विषୟରେ ମୋତେ କିଛି ପଚାରିଲା ମଥୁରା ମୋତେ ତ କିଛି ବି କହିପାରିବିନି ଆଉ ଏଠି ମା ତୁ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତିରିବାର ସତ୍ୟ କହିଲୁ କେମିତି କହିବୁନୁ ଟିକେ କହିଲୁ ହେଇକି ମା ତତେ ମୁଁ ଗୋଟେ କହି ଦଉଛି ଟିକେ ଗାରେ ଖାଲି ଦେଖେଇ ଦଉଛି ନାଇଁ ନାଇଁ ହେଇକି ମୁଁ ନହେଲେ ଚାଲିଯିବି ନାଇଁ ମୁଁ ତା ଚିତ୍ର ଅଙ୍କନ କରିପାରିବିନି ଆଇ ହେଇକି ମା ମୁଁ ତା ଚିତ୍ର ଅଙ୍କନ କରିପାରିବିନି ସତ୍ୟ କହିଲୁ ମା ତୁ ଟିକେ ଗାରେ ଦେଖେଇ ଦେଲେ ମୁଁ ଚାଲିଯିବି ତୁ ଆରାମରେ ବସ ଭାଇ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ଦିବାର ସତ୍ୟ କରିଛି ନିଶ୍ଚୟ ମୋତେ ତମ କଥା ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ ନିଶ୍ଚୟ ମୋ କଥା ମୁଁ ରଖିବି ଭାଇ हसे हसे सीता गोइले वचन देखार भणर रूपला हसी हसी सीता गोइले वचन देखार भणर सागटी मंड खड़ी
ଗୁଣ ଗାଉଥିଲି ଏଇଠି ରାତିଆ ମୁଁ ମାଝି ମାଝି ମଥରା ମୋ ପୂଜରେ ହଉଛି ହଜାରେ ବୁଦ୍ଧି ମାଝିର ଜାଣିଛୁ ଦେଖିବୁ ରେ ବୋରାମିଆ ଦେଖିବୁ କି କାଲା ହଉଛି ବଢିଆ ଚାଲିବ ଟେଲର ନୁହଁ ପୁରା ଫୁଲ ରେ ଆସରେ ରାମ ଦେଖିବ ଆସ ଆସ ରାମ ଦେଖିବ ଆସ କନ କରିଅ କନ ଚିନ୍ତା କରିଅଛି ଚିତ୍ରାଙ୍କନ କରିଅ କନ ଚିନ୍ତା କରିଅଛି अरे दोइटा तेरे थारे मन छाई नहीं तू ही कहू की पागल मना मोहरा के मेरा सीधा कहू मना मोहरा के मेरा सीधा छाई नहीं तू ही कहू कि धन मोहरा मते बेदियो देश छाड़ी देबी मते बेदियो देश छाड़ी देबी मते बेदियो देश छाड़ी देबी बाप घरे झियो गुण गाउथियो बाप घरे झियो गुण गाउथियो मन न करिबो जब्या देश मते दे कथा लुचेई रखिबू ताले प्रजा को धरी करी आंदोलन देख तो माँ को देख रे माँ हेलो माँ सोईची एइटी रामिया देख तो रखनु केमती रावण करी सोईची तापरे देख रे अतिकुनु एइटी को बुझाबली देख मन ओहिले रावण रूप लेखुंदा की माई
ମନ୍ଥରା